साईं मुंहिंजा हवाउनि जे शहर हैदराबाद खां भेण फ़हमीदा सिंधी जी सदा मलूक चूंड आहे संदुसी ख़ूबसूरत गज़ल लिखे थी। हेल ईद कजे पर कीअं कजे, हेल ईद कजे पर कीअं कजे, ख़ुशी ख़रीद कजे पर कीअं कजे। इश्क में मजनू थी वञिजे सफ़ा, आशिकी शदीद कजे पर कीअं कजे। दर्द खे मुर्शिद कजे पंहिंजो ऐं गमन खे मुरीद कजे पर कीअं कजे। दिल थे चवे थी कॾहिं न मोटिजे लाइ दिल खे मज़ीद कजे पर कीअं कजे। दीदार यार लाइ संवारजे निकिरजे, हौसलनि खे शहीद कजे पर कीअं कजे। दुनियादारी खां त बहितर आहे पाण खे मेखाने में मुक़ीद कजे पर कीअं कजे। शायदि उहो ई मोटी अचे कॾहिं फ़हमीदा उन में, अहिड़ी का उमेद कजे पर कीअं कजे, अहिड़ी का उमेद कजे पर कीअं कजे।